अक्षतान् समर्पयामि कालाय नमः गन्धार्थम् अक्षतान् समर्पयामि कलविकरणाय नमः बिल्वदलार्थम् अक्षतान् समर्पयामि इति अक्षतैः पूजयामि आवाहनार्थाय नमस्कारं समर्पयामि देवताभ्यो नमः आसनार्थे हृदयं समर्पयामि देवताभ्यो नमः पादप्रोक्षणार्थाय नेत्रं समर्पयामि देवताभ्यो नमः नमस्कारं समर्पयामि देवताभ्यो नमः चन्दनार्थाय ललाटं समर्पयामि देवताभ्यो नमः पुष्पार्घ्ये हृदयकमलं समर्पयामि देवताभ्यो नमः धूपार्घ्ये तथा च दीपार्घ्ये नानाविकारं समर्पयामि देवताभ्यो नमः यथासाङ्गपूजार्घ्ये शरीरं समर्पयामि इति मानसपूजा। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय निदानन्दात्मने बालमुन्मत्तपिशाचवेशाय महायोगिनि अवधूताय अनसूयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबन्धविमोचनाय वां नशाच्छादनाय हरीं सर्वविभुताय ह्रौं असाध्याकर्षणाय ऐं वाक्यप्रदाय क्लों जगद्वशीकरणाय सौ सर्वमनशोभनाय श्रीं महासंपत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय ग्रां चिरञ्जीविने वषट् वशीकर भूषट् आकर्षय आकर्षय हुं विद्वेषे विद्वेषे फट्टुच्छाटयोच्छाटय टकटक स्तम्भय स्तम्भय क्षें क्षें मारय मारय नमः सम्पन्नाय सम्पन्नाय स्वाहा पोषय पोषय परमन्त्र परयन्त्र परतन्त्राणि छिन्दि छिन्दि ग्रहान् निवारय निवारय व्याधीन् विनाशे विनाशे दुःखं हरय हरय दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा ओम परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थितिप्रलयकराय ब्रह्महरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रेयाय नमः मम सर्वकार्याणि सिद्धिं कुरु कुरु स्वाहा काला बिच्चु करवाला पड़े तो गाय सात दीर हाथ मारे तो बिच्चु उतर जा मेरा भक्ति गुरु का शक्ति स्फुरो मंत्र ईश्वर वाचा। नमस्ते अंदर चप्पंడి नमस्ते योगी राजेंद्र नमस्ते योगी राजेंद्र दत्तात्रेय दयानिधे मृत्युं ते देहिमां रक्ष भक्तिं ते देहि मे दृढां ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरोर्पदं मंत्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरोकृपा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः नमः शांताय दिव्याय सत्यधर्म स्वरूपिणे आनंदामृत तृप्ताय श्रीधराय नमो नमः श्रीधराय नमो नमः गुरुमध्ये स्थितं विश्वं विश्वमध्ये स्थितो गुरुः गुरुर्विश्वं न चान्योस्ति तस्मै श्री गुरवे नमः ओम श्री साईराम गुरुदेव अंदर చెప్పండి ओम श्री साईराम गुरुदेव दत्त ओम श्री साईराम गुरुदेव दत्त ओम श्री सूयासुताय नमः ओम दत्ताय नमः ओम अग्निहोत्राय नमः ओम महामये नमः ओम योगेन्द्राय नमः ओम पुण्यपुरुषाय नमः ओम देवेशाय नमः ओम जगदीश्वराय नमः ओम परमात्मने नमः ओम परस्मै ब्रह्मणे नमः ओम सदानन्दाय नमः ओम जगद्गुरवे नमः ओम नित्यपुत्राय नमः ओम विकाराय नमः ओम निर्विकल्पाय नमः ओम निरञ्जनाय नमः ओम गुणात्मकाय नमः ओम गुणातीताय नमः ओम ब्रह्म विष्णु शिवात्मकाय नमः
नित्याय नमः ओम शांताय नमः ओम कांताय नमः ओम कृपानिधये नमः ओम भक्तप्रियाय नमः ओम भवहराय नमः ओम भगवते नमः ओम भवनाशनाय नमः ओम आदिदेवाय नमः ओम महादेवाय नमः ओम सर्वेशाय नमः ओम भुवनेश्वराय नमः ओम वेदांतवेद्याय नमः ओम वरदाय नमः ओम विश्वरूपाय नमः ओम अव्ययाय नमः ओम हरये नमः ओम सच्चिदानंदाय नमः ओम सर्वेशाय नमः ओम योगीशाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम दिगंबराय नमः ओम दिव्यमूर्तये नमः ओम दिव्यभूति विभूषणाय नमः ओम अनादिसिद्धाय नमः ओम सुलभाय नमः ओम भक्तवांछितदायकाय नमः ओम जयकाय नमः ओम अनेकाय नमः ओम अर्जुनीयाय नमः ओम निर्माणवपंडिताय नमः ओम भुक्ति मुक्तिप्रदाय नमः ओम कार्तवीर्यप्रदाय नमः ओम शाश्वतांगाय नमः ओम विशुद्धात्मने नमः ओम विश्वात्मने नमः ओम विश्वतोमुखाय नमः ओम सर्वेश्वराय नमः ओम सदापुष्टाय नमः ओम सर्वमंगलदायकाय नमः ओम निष्कलंकाय नमः ओम निराभासाय नमः ओम निर्विकल्पाय नमः ओम निराश्रयाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम लोकनाथाय नमः ओम प्राणपुरुषाय नमः ओम माघाय नमः ओम अपामहिम्ने नमः ओम अनंताय नमः ओम आद्यन्तरहिताकृतये नमः ओम संसारोन्नदावाग्नये नमः ओम भवसागरतारकाय नमः ओम श्रीनिवासाय नमः ओम विशालाक्षाय नमः ओम खेराब्धिसेनाय नमः ओम अच्युताय नमः ओम सर्वपापक्षयकराय नमः ओम तापत्रयनिवारणाय नमः ओम लोकेशाय नमः ओम सर्वभूतेशाय नमः ओम व्यापकाय नमः ओम करुणामयाय नमः ओम ब्रह्मादिवन्दितपदाय नमः ओम मुनिहंस्याय नमः ओम स्तुतिप्रियाय नमः ओम नामरूपप्रियातीताय नमः ओम निस्पृहाय नमः ओम निर्मलात्मकाय नमः ओम मायाधीनाय नमः ओम महात्मने नमः ओम महादेवाय नमः ओम महेश्वराय नमः ओम व्याघ्रधर्मांबरधराय नमः ओम नागकुण्डलभूषणाय नमः ओम सर्वलक्षणसम्पूर्णाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम करुणासिन्धवे नमः ओम सर्वहाराय नमः ओम सदाशिवाय नमः ओम सर्व्यात्रिवादाय नमः ओम सर्वात्मने नमः ओम पौर्णधर्मोजनाय नमः ओम विष्णुभराय नमः ओम विश्वनाथाय नमः ओम जगन्नाथाय नमः ओम जगत्प्रभवे नमः ओम जगत्प्रभवे नमः ओम जगत्प्रभवे नमः ओम श्री नमः ओम श्री गणपतये नमः ओम श्री गुरवे नमः ओम श्री अवधूताय नमः ओम श्री अनुग्रहशिने नमः ओम श्री ओम महंताय नमः ओम श्री अक्षराय नमः ओम श्री अशोकाय नमः ओम श्री आदर्शमूर्तये नमः ओम श्री कवये नमः ओम श्री कर्मयोगिने नमः ओम श्री करुणानिधये नमः ओम श्री चिरंजीविने नमः ओम श्री जटाधाराय नमः ओम श्री त्यागिने नमः ओम श्री त्रिगुणात्मकाय नमः ओम श्री त्रिकालज्ञाय नमः ओम श्री दयावते नमः ओम श्री दयासाराय नमः
दयामूर्तये नमः दत्तप्रियाय नमः दत्तात्रेयस्वरूपाय नमः दीनबान्धवाय नमः दीनरक्षकाय नमः धार्मिकाय नमः श्यामगम्याय नमः नास्तिकत्वनिवारकाय नमः निष्कलङ्काय नमः निष्कोमाय नमः निर्विकाराय नमः नित्यबोधाय नमः निस्वार्थाय नमः निराहारिणे नमः निरहङ्काराय नमः नित्यानुष्ठानतत्पराय नमः निर्मलाय नमः नीतिशास्त्रप्रबोधकाय नमः परब्रह्मणे नमः पण्डितप्रशंसिताय नमः पुष्पमालाधराय नमः प्रसन्नाय नमः पावनाय नमः ब्रह्मचारिणे नमः ब्राह्मणाय नमः बुद्धाय नमः भक्तवत्सलाय नमः भक्तिमार्गप्रबोधकाय नमः भक्तजनसेविताय नमः भक्तबन्धवे नमः भावातीताय नमः भोगविवर्जिताय नमः मंजुभाषिणे नमः मृदुभाषिणे नमः स्मितभाषिणे नमः मुनये नमः योगिने नमः योग्याय नमः योगज्ञानप्रकाशने नमः गुणाय नमः विलक्षणाय नमः विवेकविदे नमः निसहरक्षाय नमः विश्वाय नमः विश्वभावनाय नमः विश्वनाथाय नमः विश्वयोगिने नमः विश्वमन्दिरवासाय नमः विश्वव्यापिने नमः विश्वम्भराय नमः विश्वरूपिणे नमः विश्वग्रासाय नमः विश्वयोनये नमः विश्वात्मने नमः विश्वमूर्तये नमः विश्ववेदसे नमः विश्वकर्मणे नमः विश्वचक्षुषे नमः विश्वसाक्षिणे नमः विश्वबाहवे नमः विश्वरूपाय नमः विश्वेश्वराय नमः विद्यावते नमः वेदप्रियाय नमः वैद्याय नमः शान्ताय नमः शुभाय नमः शिष्यवत्सलाय नमः शिष्यवत्सलाय नमः श्रेष्ठाय नमः श्रेयोमार्गाय नमः समदर्शिने नमः सर्वकलाप्रियाय नमः संकीर्तनप्रियाय नमः सदाचाराय नमः सर्वज्ञाय नमः सद्गुरवे नमः सदानन्दाय नमः सत्यरूपिणे नमः सत्यसङ्कल्पाय नमः सत्याय नमः स्थितप्रज्ञाय नमः सुन्दराय नमः सुजनप्रियाय नमः
सर्वमङ्गलाय नमः सुकृताय नमः सात्विकाय नमः सौम्याय नमः ज्ञानयोगिने नमः ज्ञानगम्याय नमः भगवान श्री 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 विश्वयोग विश्वजी सद्गुरु परब्रह्मणे नमो नमः। ओम भवाय देवाय नमः ओम सर्वाय देवाय नमः ओम ईशानाय देवाय नमः ओम पशुपते देवाय नमः ओम रुद्राय देवाय नमः ओम उग्राय देवाय नमः ओम हेमाय देवाय नमः ओम महदेवाय नमः ओम भवस्य देवस्य पत्न्यै नमः ओम सर्वस्य देवस्य पत्न्यै नमः ओम ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः ओम देवस्य पत्न्यै नमः ओम रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः ओम रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः ओम हेमस्य देवस्य पत्न्यै नमः ओम महदेवस्य पत्न्यै नमः। ओम श्री साई राम गुरुदेव दत्त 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 नानाविध परमलोकपुष्पाक्षदान समर्पयामि लोकं परिकल्पयामि देवं परिकल्पयामि नैवेद्यं परिकल्पयामि नैवेद्यं समर्पयामि ओम हिरण्यवात्रं मधो पूर्णं दधाति मधव्यवसारि एकदां ब्रह्मणमुपहरति एकदैवयजमानः साम्राज्यं भोज्यं साराज्यं वैराग्यं परमेश्वरज्यं श्रीमहाराज्यमधिपत्यम् पुष्पाभ्यं समर्पयामि भगवान श्री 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 विश्वयोग विश्वजी सद्गुरु परब्रह्मणे नमः भगवान श्री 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 विश्वयोग विश्वजी सद्गुरु महाराज की गुरुदेव दत्त श्री साईनाथ महाराज भगवान श्री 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 विश्वयोग विश्वजी सद्गुरु परब्रह्मणे नमः आनंदपूर्णयाजं दर्शयामि नीराजनान्तरं पुष्पाभ्यं समर्पयामि ओम दाता पुरस्तात्
ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिरे नमो वै श्रवणाय गुरुमहे समे कामाय वक्यो कामेश्वरो वै श्रवणो दधात कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्म ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्पुरान् नमः अन्तश्चरदिभो देशु यां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तदापदाभोज्योतिरसोऽमृतो ब्रह्मवोद्भवस्वधर्मम् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानि ब्रह्माधिपति ब्रह्मणाधिपति ब्रह्मणो वेदस्तु सदाशिवोम् भगवान् श्री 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 विश्वजिह्वरपरब्रह्मणे नमः पादारण्डयोः वेदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि नश्यन्ति रक्षणपदे पदे पापोऽहं पापकर्महं पापात्मा पापसम्भवः पाहि मां प्रव्यादेवशरणाय जगत्सर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष भगवान् श्री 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 विश्वयोगि विश्वञ्जसद्गुरुपरब्रह्मणे नमः आत्मपरीक्षणकृताष्टाङ्गप्रार्थनमस्कारान् समर्पयामि छत्रमाच्छादयामि चामरं वेदयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि अश्वारोहयामि गजारोहयामि शर्कारोहयामि आन्दोलनं समर्पयामि समस्त राजोपचार वक्षोपचार शिक्षोपचार मंत्रोपचार सर्वोपचार पूजान् समर्पयामि यस्य स्मृत्याजनामोक्यातम पूजां क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां या सद्यो वन्दे नमच्युतो मंत्रहीनं गृहहीनं भक्तहीनं भगवान् श्री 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 विश्वयोगि विश्वञ्जसद्गुरुपरब्रह्मणे नमः यत्पूजितो मया देव अनंडी परिपूर्णं तदस्तु मे अनया सद्यो जात विधानेन ध्यान आवाहनादि षोडशोपचार अष्टोत्तर शतनाम पूजया च भगवान् सर्वात्मकः सर्वं एतत् पूजा फलं भगवान् श्री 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 विश्वयोगि विश्वञ्जसद्गुरुपरब्रह्म देवता पादारविन्दार्पणमस्तु व्रतं सुव्रतमस्तु मम यजमानस्य इष्टकाम्यार्थफलसिद्धिरस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु पृथिव्यापस्तेजो वायुराकाशाल शान्तिरस्तु पंचभूतसमैक्य पृथ्वी देवता शान्तिरस्तु मम अनुकोणि गृह शान्तिरस्तु ग्राम शान्तिरस्तु विश्व शान्तिरस्तु लोककल्याणमस्तु भगवान श्री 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 विश्वयोगि विश्वञ्जसद्गुरुपरब्रह्म देवता दिव्य संकल्प सिद्धिरस्तु अम्मा दिव्य संकल्प सिद्धिरस्तु ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्र संतुष्टाय महाभय निवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्त पिशाचवेशाय महायोगिने अवधूताय अनसूयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवभंग विमोचनाय ओम अष्टाक्षादनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं मसाच्छाकर्षणाय ऐं वाक्यप्रदाय क्लों जगद्वशीकरणाय सौ सर्वमनशोभनाय श्रीं महासंपत्प्रदाय ग्लौं भूमंडलाधिपत्यप्रदाय द्रां चिरंजीविने वषट् वशीकर भौषट् आकर्षयाकर्षय हम विद्वेषे विद्वेषे फट्टुच्छाटय छाटय ठकटक स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नमः संपन्नाय संपन्नाय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परयंत्र परतंत्राणि क्षम्दे क्षम्दे ग्रहान् निवारय निवारय व्याधीन् विनाशे विनाशे दुःखं हरय हरय दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतंत्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा ओम परब्रह्म परमात्मने नमः उत्पत्तिस्थिति प्रलयकराय ब्रह्महरिहराय त्रिगुणात्मने सर्वकौतुकानि दर्शय दर्शय दत्तात्रेयाय नमः मम सर्वकार्याणि सिद्धिं कुरु कुरु स्वाहा कालाभिषेकवाला पड़े तो गाय कालाभिषेकवाला पड़े तो गाय 7 बेर हाथ मारे तो बिच्चु उतर जा मेरा भक्ति गुरु का शक्ति स्फुरो मंत्र ईश्वरी वाचा
ఓం శ్రీ సాయిరాం గురుదేవ దత్త. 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 ఇక్కడ ఈ రోజు మనం చేసింది సాయంకాల సమయంలో జరగటం అన్నది దైవ సంకల్పము, సిద్ధ సంకల్పము. ప్రపంచవ్యాప్తంగా జరుగుతున్నటువంటి అస్థిరమైనటువంటి పరిస్థితుల్ని పోగొట్టి స్థిరమైనటువంటి శాంతిని అందించి ఆయుర ఆరోగ్య ఐశ్వర్యాలతో ఆనంద జోష్ణలతో మన ప్రతి ఇల్లు కూడా వెలుగులు చిమ్ముతూ విరజిల్లేటట్టుగా చేసేటువంటి క్షణము, అమృత క్షణము, దివ్య క్షణం అని చెబుతూ మీ ఇల్లు, మీ ఒళ్ళు, మీ పిల్లలు, మీ మనమళ్ళు, మనవరాళ్ళు, పెళ్లి కాబోయేటువంటి పిల్లలు అందరూ కూడా ఆయుర ఆరోగ్య ఐశ్వర్యాలతో వెలుగొందాలని, ఆనంద జ్యోత్స్నాలు వెలుగుతూ ఈ ప్రపంచానికే గర్వకారణం అయ్యే స్థితిలో వాళ్ళు అభివృద్ధి చెందాలని మనసారా కోరుకుంటూ మీ అందరికీ దివ్యమైన ఆశీస్సులు అందజేస్తూ రేపు ఎల్లుండి ఇప్పుడు జరగబోయేటువంటి కార్యక్రమాలని మనసులో కాదు హృదయంలో పెట్టుకొని ముందుకు సాగండి. మీ అందరికీ దివ్యమైనటువంటి ఆశీస్సులు సకల జనులకి మీ అందరి యొక్క కుటుంబాలు ఇల్లు ఆనంద జ్యోత్స్నాలు వెదజల్లాలి. మరొక్కసారి చెప్తున్నాను, అందరి యొక్క ఇళ్ళు, మీ యొక్క హౌసెస్, మీ యొక్క గృహాలు దివ్య జ్యోత్స్నాల వెదజల్లుతో, కాంతుల వెదజల్లుతో అందరూ కూడా ఆరోగ్యవంతంగా, ఐశ్వర్యవంతంగా, తేజవంతంగా ఉన్నతమైన ఉద్యోగాలను సంపాదిస్తూ దేశవ్యాప్తంగా, ప్రపంచవ్యాప్తంగా ఎంతో పేరు ప్రతిష్టలు తెచ్చుకునే విధంగా జాతి రత్నాలుగా వెలుగొందాలని మనసారా కోరుకుంటూ మనమంతా కలిసి మనల్ని మనం ముందు శక్తివంతం చేసుకుందాం. అదే మన యొక్క లక్ష్యం, జయం కావాలి. మీ అందరికీ ఆశీస్సులు, దివ్యమైనటువంటి ఆశీస్సులు, ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధిరస్తు, సకల దేవత పరిపూర్ణ అనుగ్రహ ప్రాప్తిరస్తు, సమస్త సద్గురు దత్తాత్రేయ దేవత అవతార పరంపర పరిపూర్ణ అనుగ్రహ ప్రాప్తిరస్తు, శారీరక, మానసిక, ఆర్థిక, సాంఘిక, ఆధ్యాత్మిక బల ప్రాప్తిరస్తు, శక్తి ప్రాప్తిరస్తు, దివ్యోస్తు, దిగ్వియోస్తు.